सब्सक्राइब करंतु आम चैनल को एवं बेल घंटी रे क्लिक करि नियंतु आम तरफ लेटेस्ट वीडियो रो अपडेट पाइबा पई। अकाउंट होल्डर आज्ञा मु जने अकाउंट होल्डर हिसाब से पचार आज्ञा ये मो स्टेटमेंट दरकार अच्छे आज्ञा देवे नहीं आज्ञा मिल स्टेटमेंट आज्ञा स्टेटमेंट मिल आज्ञा कौन किसी रेस्पॉन्ड ना आज्ञा कौन पचार कौन देवे नहीं आज्ञा आज्ञा देवे नहीं आज्ञा आप पचार आज्ञा मोर पांडु को पुत्र है मोर इमरजेंसी दरकार अच्छे स्टेटमेंट आज मोर अकाउंट 1,09,000 टका भूल आज्ञा से स्टेटमेंट दरकार अच्छे आज्ञा ग्रिल देदेले आम कस्टमर के आसवा आज्ञा दीटा को 5 मिनट अच्छी बोधे आज्ञा टे देख कौन देले आज्ञा टिके देखो आज्ञा इे गेट खोलु आज्ञा नहीं आज्ञा कौन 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 आज्ञा कौन आज्ञा आम रेस्पेक्ट कथा आम आज्ञा गोटे नॉर्मल लोक आज्ञा आप बैंक अकाउंट खोलचु